जय जोहार संगवारी हो, आप सबके एक बार फिर स्वागत है जोहार सगा में। अउ हमन पहुंचे हन अभी राजिम माता मंदिर में खड़े हन अउ हमर बीच मौजूद है साहू समाज प्रदेश उपाध्यक्ष भुवनेश्वर साहू जी। ओकर से चर्चा करबो आज के कार्यक्रम के बारे में। आज का का कार्यक्रम रिहिस भैया? आज धमतरी जिला के हमर जिला अध्यक्ष जी अवलेंद्र भाई के नेतृत्व में पूरा धमतरी जिला के हमर बहन मन के एक बढ़िया यात्रा और राखी बांधे बर, हमर सैनिक मन ला राखी बांधे बर वो थनौद छावनी में गे रिहिस हे, वहाँ से चंपारण के दर्शन और माता राजिम के दर्शन करे बर यहाँ आइस। और हमर मंदिर समिति के अध्यक्ष भाई लाला साहू के द्वारा ये सबके स्वागत, भोजन प्रसादी के व्यवस्था रहिस। वहाँ एक बढ़िया संगोष्ठी भी होइस, सामाजिक चर्चा होइस। ओकर बाद अभी मंदिर के दर्शन करे बर आहन। बहुत अच्छा लगिस कि हमर पूरा धमतरी जिला के वह सुदूर नगरी से, वो अंचल से भी हमर समाज के भाई बहन मन के आगमन होइस हे और हमन के बड़ा खुशी होइस। हमर संस्कृति, हमर संस्कार, हमर परंपरा, एला आगे बढ़ाए बर धमतरी जिला के हमर अध्यक्ष जी के नेतृत्व में जो बहनों के जो प्रयास है, ओला हम अभिनंदन करत हन, स्वागत करत हन, बहुत अच्छा है। तो लाला राम भैया का व्यवस्था करिस? नहीं, लाला भाई अपन मंदिर समिति के द्वारा सब हमर बहन मन के लिए, भाई मन के लिए भोजन प्रसादी के व्यवस्था। कहात रहिस, छत्तीसगढ़िया व्यंजन रहिस, कहात रहिस? हाँ, बढ़िया चना आलू रहिस, जोरदार। जोरदार रहिस ना? और आज यहाँ पर जो पूरा बहनों के द्वारा जो राखी बांधे गइस, वास्तव में मन को छूने वाली बात थी, बहुत ही भावात्मक पल था। मतलब दुरिहा के बहिनी मन के मया दुलार फेर मिल गए। मिल गए, और पूरा धमतरी जिला के अब्बड़ कन भांटो मन के भी दर्शन हो गए। भांटो मन के दर्शन हो गए। अच्छा, त जैसे अभी हवे चुनाव आवत है, 2023 के चुनाव है, हर समाज अपन सरगर्मी दिखात है, आदिवासी समाज कहात है हम खुद लड़ लेबो कहात है, त का साहू समाज कुछ रूपरेखा बना दिस हन? अब साहू समाज एक बड़ा समाज है और लोकतांत्रिक समाज है, जो जिसको भी अवसर मिलेगा समाज के भाई बहनों को, और जहाँ जहाँ जिसको मिलेगा, तो छत्तीसगढ़ के विकास के लिए, छत्तीसगढ़ के मतलब उन्नति और खुशहाल के लिए और किसान के खुशहाल के लिए सब कोई देख देख के वोट देबो गा, अच्छा है। अच्छा नहीं, ये कहात रहूं मैं, हाँ, पार्टी कोनो रहे, हाँ। साहू समाज के व्यक्ति ला अगर चुनाव में टिकट मिलही त का समर्थन होही पूरा? बिल्कुल होना चाहिए, स्थानीय आदमी को होना ही चाहिए, हम लोग सब समर्थन करेंगे। काबर अभी देखत हन समाज मन में एकजुटता बहुत ज्यादा हो गया, और साहू समाज में देखत हन अभी काम जिन गतिविधि चलत है लगातार, प्रदेश अध्यक्ष है कहान, चाहे जिला अध्यक्ष मन के काम बुता ल देखन तो एकदम सिलसिलावार बहुत तेजी से चलत है और पकड़ मजबूत हो चुके है, समाज में एकजुटता आथे, ओकर बारे में का कहू? नहीं, अच्छा बात है। और नीचे स्तर में सब समाज में जागृति आथे, लोकतंत्र के मजबूती के प्रतीक है। जो समाज जितना ज्यादा जागरूक होगा, लोकतंत्र में उसकी हिस्सेदारी, उसकी भागीदारी बढ़ेगी। अच्छा, तो मतलब सामाजिक पदाधिकारी मन अगर आत है तो बिल्कुल समर्थन है? बिल्कुल समर्थन करना चाहिए, बहुत अच्छी बात है। अच्छी बात है, ठीक। तो हमर बीच शैलेंद्र साहू जी भी ओकर चर्चा। भैया, का तैयारी है? तैयारी ये है कि हमर माता राजिम के आशीर्वाद से माता राजिम के लइका मन ह आज चुनाव में सब मैदान में उतरत हन और उम्मीद है माता राजिम की कृपा से हमला राजिम के सेवा करे के मौका मिलही। अब आज के ये जो कार्यक्रम रहिस हे, हमर जो बहिनी मन आ रहिस हे, अतेक सुंदर लाला भाई अतेक सुंदर व्यवस्था करिस भोजन के, तो सबो बहिनी मन इतना सुंदर राखी भी बांधिस और लाला भाई तहे दिल से आशीर्वाद दिस और हम मन ला अतका आशीर्वाद दिस कि आप मन अपन मनसा में सफल हो भाई। और लाला भाई के आलू चना अचार ला खा के बड़ा घर के याद आ गया। छत्तीसगढ़िया ला खवाही गा व्यंजन। हाँ, ये बात बहुत अच्छा है, ये बात ला हमन जानथन कि छत्तीसगढ़िया ही छत्तीसगढ़िया के समर्थन करही। और हम चाहथन कि आप जैसे भाई जो ये बात ला दुनिया तक पहुंचा रहे, बात ला पहुंचाए कि समाज के हम सब आदमी एक हन भैया। मतलब चुनाव जीते के बाद सब ला आलू चना खवाहू? आलू चना और साथ में मिठाई और कढ़ी भी खवाहू भैया। और सलगा बरा का? सलगा बड़ा भाई आप ला भी जरूर बुलाबो और सब ला बुलाबो, सलगा बड़ा तको खवाबो। अच्छा। हमर बीच एक बड़े भैया हुए, ओकर चर्चा, का तैयारी है भैया? अभी सरगर्मी है लोगन के बीच में और चुनाव भी होवत है, तो का साहू समाज से कोनो प्रत्याशी या कोई? हाँ, बिल्कुल, राजिम विधानसभा क्षेत्र से इस बार कहना चाहिए भारतीय जनता पार्टी ने साहू समाज के बेटा को उतारा है और सभी का ये आशा और उम्मीद बन रहा है कि कांग्रेस पार्टी भी साहू समाज के कोई भी बेटे को यहाँ पे मौका देगा, इस प्रकार की आशा है। मतलब जिन पकड़ हवे, जिन समाज के लोगन मन में रुझान है कि हमर समाज के व्यक्ति आने आगे चाहिए, साहू समाज के व्यक्ति टिकट मिले चाहिए, कैसे हो सकथे? हाँ, बिल्कुल, बिल्कुल। वही तो मतलब समर्थन करहू? हाँ, बिल्कुल समर्थन करबो, चूंकि राजिम विधानसभा क्षेत्र साहू बाहुल्य क्षेत्र है और इस कारण साहू समाज पूरा ये नजर गड़ाए हुए है, नजर रखे हुए है कि कांग्रेस पार्टी भी साहू समाज ला ही टिकट दे। मतलब दावेदारी मजबूत है। हाँ, दावेदारी मजबूत है। और मैं आज के आयोजन में यही कहना चाहूँ कि परिवार से बड़ा पार होथे और पार से बड़ा परिक्षेत्र होथे, और परिक्षेत्र बड़ा तहसील, और तहसील से बड़ा जिला, और जिला से ऊपर प्रदेश, और प्रदेश से ऊपर कोई है तो वो है राष्ट्र। और हमारे आज धमतरी की बहनें और आदरणीय अवनेंद्र साहू जी के नेतृत्व में जो हमारे थनौद के पास जो केंद्रीय पुलिस बल है, उनके सभी पुलिस बलों को बहनों द्वारा राखी बांधा गया। मैं समझता हूँ ये साहू समाज का बहुत अच्छा पहल है। हम समाज के हित के साथ साथ राष्ट्र हित भी करना जानते हैं। मया दुलार सब ला दे रहे। मया दुलार सबको देना चाहते हैं। अउ हमर बीच मौजूद हे जिला साहू संघ के अध्यक्ष, वो शर्मावत हे लेकिन फिर भी पूछबो, कार्यक्रम के कैसे रूपरेखा बनाव आप? कार्यक्रम के रूपरेखा तो आप ला मालूम है रूपेंद्र भाई, है ना, कि सबसे पहली हमन हा थनौद कैंप गेन, वहाँ रक्षा सूत्र बांधे हमर देश के जवान भाई मन ला। हाँ। कि बहन के जो कलाई में, जो भाई मन के जो हाथ में रक्षा बंधन बांधथे, वो ओकर कलाई सूना मत रहे। ये दृष्टिकोण से जिला साहू संघ लगातार ये कार्यक्रम करत आथे। इस साल भी थनौद कैंप में जाकर के हम रक्षा सूत्र बांधेन, भगवान चंपेश्वर जी के हम दर्शन करेन, वल्लभाचार्य जी के दर्शन करेन, लाला भाई के, जो हमर समिति के अध्यक्ष है लाला भाई जी, राजिम भक्तिन माता के, वहाँ भोजन प्रसादी हमन ला खिलाइस। निश्चित रूप से यहाँ एक सामाजिक संगोष्ठी होइस। प्रदेश के उपाध्यक्ष सम्माननीय भुवनेश्वर साहू जी हमर बीच में बहुत अच्छा अपन बात ला रखिस। लाला भाई के भी सुझाव आइस, हमर समाज के बहुत सारा वरिष्ठ जन मन के सुझाव आइस। निश्चित रूप से हमर बहन मन के साथ साथ हम सब के लिए जो बात यहाँ चर्चा में आइस, वो हमर लिए बहुत प्रेरणादायक शब्द हमन ला सुने बर मिलिस। निश्चित रूप से ये सामाजिक, आने वाला समय में सामाजिक रूप से हमन ला एकर अनुभव इकर मन के, सियान मन के मिलही। मैं तो बहन मन ला भी धन्यवाद देत हूँ कि आप मन अपन घर परिवार ला छोड़ करके आज हमर राजिम के साथ साथ देश के जवान के भाई मन ला रक्षा सूत्र बांधे, एकर लिए मैं जिला साहू संघ के तरफ से, तहसील साहू संघ के तरफ से आभार व्यक्त करत हूँ। अच्छा, आपके डायलॉग बहुत फेमस होत रहिथे, हमला जिला बॉडी में काम नहीं करना, हमला जमीन में काम करना है, परिक्षेत्र नहीं काम करना, हमला पांघर में काम करना है, ओकर बारे में का कहू? देखिए, आप सब ला मालूम है, हमर प्रदेश साहू संघ के निर्माण 1961 में हो गए, लगभग 62 साल हो गए। लेकिन हम जब तेली समाज में जन्म ले हन, जैसे हम हिंदू धर्म में जन्म लेथन, भारत के निवासी रथन, तो अपन संविधान, अपन धर्म के ग्रंथ के बारे में जानकारी रहना चाहिए। वही प्रकार से जब हम तेली समाज में जन्म ले हन, तो अपन जो नियमावली है, संविधान है, इष्ट आराध्य देवी है, माता राजिम है, कर्मा है, दानवीर भामाशाह है, बहुत सारा हमर देवी देवता है, ओकर बारे में जानकारी रखना चाहिए। और आम आदमी ला जानकारी हमर पदाधिकारी मन ला भी दे के जवाबदारी बनथे। अच्छा, अभी सुनाई में आत कि साहू समाज अब नवा नवा कार्यक्रम करत हे, पुराना वाला अपडेट करत हे, वो अपडेट करे के साथ ओला एकदम नवा परफॉर्मेंस में लात हे, ओकर बारे में का कहू? नवा कोई कार्यक्रम नहीं है, ये सब हमर पुराना सियान मन जेन करे है, वही ला हमन करत हन। अच्छा, रिपीट मारत हो? हाँ, वही है, नवा काम कोई नहीं हो सके। सॉफ्टवेयर में अपडेट करे हो, मतलब बोला? अब के जो पीढ़ी वो भुलाए मत, सियान मन के जो काम है, ओला हमन ह करे के प्रयास करत हन। बहुत बहुत बधाई आप ला, हमला। अच्छा, लाला राम साहू जी, आप का कहू? अतना झन सकला है, पूरा भांटो, बहिनी मन ह, सब का कहू? बहिनी मन ला का कहू? बहिनी मन ला सादर नमन, वंदन, प्रणाम है। अउ तीजा में आबो हमन अभी, मधुबन में 10 तारीख के लुगरा देबो बहिनी मन ला, जतका झन ला हमला दे के शक्ति रही, ओतका झन बर हम तीजा के लुगरा लेके पहुंचबो। अउ हमर धमतरी जिला साहू संघ के हमर जो आदरणीय भैया अवनेंद्र साहू जी, जेकर वाकई ऊपर कार्य के प्रशंसा सिर्फ साहू समाज ही नहीं, अउ सिर्फ धमतरी जिला या गरियाबंद जिला, रायपुर जिला, पूरा छत्तीसगढ़ में सराहे जाथे। अउ अन्य समाज के व्यक्ति मन भी भैया रूपेंद्र साहू के जो कार्य है, जो जमीनी स्तर पे काम करत है, अभी बता दिस ना, नया कुछ नहीं करत हन, ओला जमीनी स्तर पे करके दिखात हन। समाज के हमर सियान मन ये नियम कायदा कानून आज से 45 साल पहली, 50 साल पहली बना चुके, ओला अमली जामा पहिनात हन, ओमा कार्य करत हन। वो कार्य हमर धमतरी जिला साहू संघ के माध्यम से होथे, जेला पूरा साहू समाज ही नहीं वरन अन्य समाज भी, सर्व समाज के द्वारा भी और पूरा छत्तीसगढ़ में ओकर भैया अवनेंद्र साहू जी के कार्य के सराहना किए जाथे। नहीं, देखे ले मिलत ना कि अभी जैसे कार्यशाला हो गए, लोगन के बीच में पहुंचे के जो माध्यम हो गए, ओकर बाद अलग-अलग समाज में देखत हन अभी कंटिन्यू कार्यक्रम ओहू मन शुरू कर दे, तो मतलब साहू समाज के मार्ग पथ में चलत ओहू मन। बिल्कुल, अच्छा करबो तो यह है कि अच्छा अगर हम काम करबो तो ओकर दूसर भी ओकर अनुसरण करही। और काम ऐसे करना है हमला कि वाकई जो अनुकरणीय हो, तो ऐसा अनुकरणीय कार्य जिला साहू संघ गरियाबंद के माध्यम से होथे और प्रदेश साहू संघ के द्वारा भी। अच्छा, तीजा के नेवता कोन कोन ला भेजत हो? तीजा के नेवता सब बहिनी मन ला देना, अभी जाबो 10 तारीख के, अउ सब बहिनी मन ला झारा झारा हे। झारा झारा हे ना? झारा झारा हे। सम्मेलन होही, मतलब तीजा सम्मेलन। जी, बिल्कुल तीजा सम्मेलन हे सब। अर्चना साहू जी भी हे जो राजिम क्षेत्र ले अपन प्रबल दावेदारी करत हे, अउ साहू समाज तो घोषणा कर दे, साहू समाज के अगर व्यक्ति ल टिकट मिलथे तो बिल्कुल समर्थन करबो। तो ओकर का रही रुझान, का कहना चाहबो अपन? मैं हा कांग्रेस पार्टी के एक सिपाही हूँ, आदरणीय भूपेश बघेल जी के एक सिपाही हरों, सोनिया गांधी, प्रियंका गांधी, राहुल जी के सिपाही हरों। अउ अगर पार्टी की तरफ से मोर टिकट मिलथे तो मैं बिल्कुल अपन तरफ से भरसक प्रयास करहूँ, जो मोर से बन पड़े वो करहूँ। अउ मैं हा एक सच्चा सिपाही होने के नाते अपन क्षेत्र ला विकास के लिए अग्रसर करहूँ। मैं नारी शक्ति मन ला आगे लाए के कोशिश करहूँ अउ शिक्षा के क्षेत्र में जितना ज्यादा हो सके, वैसे तो आदरणीय भूपेश बघेल जी हा स्वामी आत्मानंद खोलिस हे अउ शिक्षा के जगत में जो क्रांति ला हे, ओमे वो कोई छुपे नहीं हे। तो मैं भी अपन तरफ से जितना हो सके, मैं मतलब नवा काम करना हे। बिल्कुल, बिल्कुल। जितना काम देखे हो तो राजिम ला नया काम दिखाना हे। फिर से, जी, जी, बिल्कुल, बिल्कुल। अउ जो पुराना घिसे पिटे काम होत रहिस हे तो पूरा बंद करना हे। बिल्कुल, बिल्कुल। काबर देखे हवन कि लोकलाइज जो फॉलो करत हे अभी छत्तीसगढ़ियावाद जिसे आवत हे, तो छत्तीसगढ़ियावाद में आप बिल्कुल फिट बैठो, साहू समाज के बेटी हो, साहू क्षेत्र से जी, जी, जी। प्रतिनिधित्व करे के आप ला मौका मिलत हे। जी, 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 ये मोर अगर पार्टी आप ला मौका दी तो पूरा जोर शोर से लड़हू। बिल्कुल, ये तो मोर सौभाग्य होही अउ मैं पूरा अपन पूरी ताकत लगाहूँ, अगर पार्टी मोला ये मौका देवत हे ते। अउ आप सबके आशीर्वाद चाहिए, भक्त माता राजिम के आशीर्वाद चाहिए।